तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज स्पेशल शॉपिंग में जात हन हमन ह। इतना स्पेशल शॉपिंग संगवारी हो, और छोटी साहू वो शॉपिंग ला करने वाला है। और चलो आप मन ला वो दुकान लेगबो, व्लॉग में एकदम कंटिन्यू बने रहा। वहू शॉपिंग में जाहूँ कहात रही, लेकिन ओला नहीं लेगत हन। नवा नवा साड़ी पहिने देख सकते हो। कहाँ जात हस? नवा साड़ी पहिने हस? वीडियो बनाए। वीडियो बनाए बर पहिने हस? कौन सी वीडियो? अरे, तो भाई जी ला पहिनता नया पहिने। आई, सही करेस। तो चलो चलते हैं। ए ले न तिही निकाल ना, त स्कूटी वहाँ तक नहीं निकाल सकत। निकाल नहीं सकत। गिर गुरा जब एल त मोबाइल धर। चलो, चलो। चलो, इधर आ। चलते हैं, चलो व्लॉग में कंटिन्यू बने रहो। आखिरी स्कूटी ला निकाले डरिस। देख, स्लिप मारथे गाड़ी। चलो, हमर गांव घुमाते हैं। गांव वहाँ देख, गाय मन में, वो दूसर के गाय मन में। ए ले, चल। चलो संगवारी हो, एकदम हमर गांव घुमाथन संगवारी हो, व्लॉग में बने रहो। आज हमर गांव सही में घुमाथन। चल। ये हमर घर है। हाँ, चल बैठ। हाँ, धरे हूँ। ये हमर घर हरे, ठीक है। और ना, ये ठीक नजारा ला आप मन ला देखावत हूँ। ये देखो, ये तीन संगवारी हो, पूरा घरेच घर हवय, देखो आप मन ह। घरेच घर, और यहाँ हमर घर से ही गांव के स्टार्ट होथे, एंड और ये पूरा कहानी गांव चालू हो जाथे। ये देखो, ये पूरा गांव हरे, हवा पानी दुकान, बट हमन हा बहुत खतरनाक चीज के शॉपिंग करे बर जावत हन। और ये बबा हरे दुकान पर ठेला। अब ये हमर गांव के स्कूल हरे, देख सकते संगवारी हो, शासकीय प्राथमिक शाला डोड़की। और इति हवय धान कोटा मिलथे, चावल कोटा, धान। चावल मिलथे। और एक ठो दुकान है मेरन, बट योचो नहीं लेना है, कुछ अलग सामान हरे। और यहाँ टंकी है संगवारी हो, पानी टंकी बने है, लेकिन हमर गांव कोई पानी आज तक पानी नहीं आए है, एक बूंद पानी नहीं आए ककरो घर में। सिर्फ नाम के टंकी बना दिए, वहू में ना संगवारी हो क्रैक हो गए कथे, तेकर वजह से पानी नहीं भरा है। का हो गई? ऐसे देखो, ये मेर बाजार होथे संगवारी हो, मैं बाजार में कई बार आ चुके हूँ, देखिए वो। और ये हमर डॉक्टर मन के घर ये हुआ, डॉक्टर मन के घर ये सब, ये मोर संगवारी हो। अब इति हमर गांव में दू ठो तरिया है, है नी? आ देखो, कैमरा में पानी पड़ गे, तेकर वजह से थोड़ा ये धुंधला। सरपंच, पूर्व सरपंच इधर भी। और ये थी एक ठन ठेला है, मोर दोस्त की साइकिल बनाते हैं। ये देख सकते हो। और ये मेर गुपचुप ठेला हमारी, और वही दे दुकान जावत है ना। और फाइनली हमन ह दुकान में पहुंच गए। ये देखो संगवारी, ये दुकान है तालाब के पास है। तो फाइनली हम लोग पप्पू दुकान पहुंच गए संगवारी हो। इसका स्कैनर है, जितना पैसा मारना है मार दो इसमें, पूरा बैंक भर दो, फुल हो जाए। कैसे का? और होथे, फेर खाली होथे का? वही का ले, का बनाबे कर? कपड़ा सिलने। कपड़ा सिलने? एक झन के कॉल आवत हे। काकर? भाभी। पिया देवी कॉल आत हे संगवारी हो। तो उठा ना। ये क्या है? बड़े वाला नहीं है। ये क्या है? धागा। ये शॉपिंग है ब्रो। तो कैसे? छोटे वाला भी मंगाइस ना? छोटे वाला भी, बड़े वाला भी। नीचे काम करथे या? जब चाहे जब। हाँ? Any time work from home. तो देख खेत जा। अरे नड्डा भी आए ना, एक पैकेट नड्डा लेन का। नड्डा मार तो जी एक पैकेट। वो का है, रेनकोट है का पूरा? ओ, ये पूरा रेनकोट चलत है ना। चल मैगी बनाबो का मस्त। हैं? कैसे? हैं? चल लेता। मैगी नहीं है तोर कर जी? ये बने लगथे, मेहंदी बने। यप्पी बने लगथे। चल ले ता। मैं पैसा रख दिया। फुल पैसा हे। तोला लेवाहूँ। करके आओ। ते जान। बड़े वाले कांटा पे भी है। तोर रहत ले टेंशन। हो रहा है। आ गए तू सुन ला। हाँ, कब आ गए। अब कहाँ यार, शॉपिंग तो अब करत रहे। तो संगवारी, फाइनली शॉपिंग हो चुके हे। नड्डा, पापड़, जलेबी, कांटा पिन और यहाँ से गांव बचा है घुमाने के लिए। चलो गांव घुमाते हैं। टूरा हंसथे, कौन टूरा हंसथे? एती देख तो रे। ए दे, ओदे टूरा हंसथे। रोगहा। चलो। वो आदमी कहाँ लेके नहीं है, तू क्या? हैं? पागल दुनिया में घुमात रही ना। अरे, गंवारी मन ला गाँव घुमात ना। तो ये गाँव, ये हमर गाँव के शीतला मंदिर है संगवारी हो। वही ट्रैक्टर आवत हे, ये मोर दोस्त के दुकान हे, नहीं बैठे हे। अउ देख सकते हो बनिहार, हैं? ये आटा चक्की वाला है। हाँ। हाँ, ये देख सकते हो बादाम पेड़ ऐसा दिखथे। और ये हमर गांव के मतलब पूरा एक भांवर करात हे ना, मतलब नहीं हमर गांव पूरा बस ये छोटी सी गांव, एक सोसाइटी है, धान सोसाइटी, यहाँ पूरा धान, पूरा धान से पूरा भरे हवय। और यहाँ हमार भाई काम करथे सोसाइटी में, है ना। ये तालाब है, ये हमार पूरा जमीन बाबू के। और वो तीन भाई आ देखो, अवई रे बड़े भैया। और ये गाँव यादव घर है। तो तालाब बस करत चढ़ हो गए। और स्कूटी यहाँ पास बहुत खतरनाक लग रहा है, तो रुकते हैं थोड़ा। और यहाँ तरिया पार में संगवारी मन फ्री फायर खेलथन, कभी कभी आ जाथों मैं, हाँ। और बाकी लोगन मन पूरा खेलते रहते, मैं बहुत कम आथों, लेकिन आथों। और ये हमन फिर वही मेन रोड में आ गए हैं, पूरा एक हाथ घूम के। तो और एक कमेंट कर दो कि गाड़ी चलाते समय मोबाइल नहीं पकड़ते, ऐसे करके। और ये फाइनली फिर हमन स्कूल में आए, संगवारी हो, पूरा तक के सफर ला अउ कराथन। ये शासकीय प्राथमिक शाला डोड़की, ये में सब डोकरा मन बैठे हवय। पानी जाए के रास्ता, पूरा अलकरहा पानी आथे, भीड़ आथे। देखो, साइकिल स्टोर बंद हो गए, लेकिन एकर साइकिल के कोई काम नहीं होए। काबर कि पहली होत रही, सब कुछ काम नहीं होए, हवा घलो नहीं भराए, काबर कि बंद कर दे हे काम ला। जाथे, प्याज डोड़की लिखा है, देखो। और ये नाली, यहाँ टोपा चलात रहे हमन ह, मस्त नान चुर रहन ता। और ये आ गए फाइनली हमारे घर में, ये भाई मन के घर। और ये जो बड़े जन नीम पेड़ दिखत हे, पूरा शिवा खेलत हे, ओकर दादी खेलावत हे। और ये हमन ह पहुंच गए फाइनली हमर घर में। घर में, चलो दरवाजा खोलो। अंदर मत कर दो, यहीं कर रख दे। हैं? यहाँ पास ये गाड़ी खड़ा करते हैं। आज गाड़ी की धुलाई हुई है तो मस्त दिख रहा है गाड़ी। ठोक दे वापिस। हैं? ठोक दे? ओ, ठोकाए नहीं है, घिसरे होही। कहीं कुछ हम ठोकाते तो पूरा टूट जाते। फाइनली पहुंच गए घर पे। तो कैसे लगिस हमर गाँव? और ये साड़ी बर, ये रही शॉपिंग बर। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय, टाटा।